मंगल करो तो होत बुद्धि प्रकाश। नाम लेत गणराज का तो होत विघ्न काज। छत्रधारी वो राजकुमार सुरसत सोरा वो देवी। सदा नवाली वेश आपना आली तो संवरे बाल। थन गायां तणा जी गोवाल, मूं थन सारां तो देवी। भंवरी का नंद गुणेश जी संवरियोड़ा तो बेगा। मकबरी सभा के माय जी अड़धारा तो ताला खोल। मंगल महाराजो आप थाना भोजा जी संवरे। घोड़ी मूली हीरा असवार भोजन गोचरा तो करो। जन्म लिया रे दीनानाथ माया दीदी रे भवोनाथ। जन रूप दियो जी रघुनाथ माया न माणी रे। हे यो दुनिया रे माय जाके घर आया। महाराज बोलो। भला करसेन महाराज ने कृष्ण की सभा भली। भली। अरे कन भली बायां की जोड़। हे कन भलो केरी मारा नंगनी लारा असवार। सारां पेली सांवरा गंवरी नंद गुणेश। सिंवरियोड़ा बेगा आवजो भरी सभा के मायने। हाली संवरे बाल जो आपने जल भर दी पणियार। सवाई भोज महाराज सांवरे घोड़ी बावली तणा असवार। मेरे सज्जनों, ऐसी तो चार जुगों री भक्ति कमाई। कमाई। अरे ऐसी गौ माता री सेवा करी। करी। ज्यांके घर आयोड़ा कृष्ण मुरार। मुरार। भक्ति एक साडू माता री भक्ति रे। प्रणाम। आज या साडू ही सती सांवरे बदनोर की भोम ने। सांवरे। अर लाग री माला शेरी का चरणां में लुळ लुळ जो। भजबो करो थाने धन धन है धरती है। रे माला सरीकी डूंगरियां ने। अर लाग री धरती माता रा चरणों में लुळ लुळ। धन धन ये धरती बदनोरा री। बदनोरा। थूं रखा दियो भगतां वाळो सर्प सोना री, काने वे शेर माला सरीकी डूंगरी। अरे काने लागे है माने रूपा भरणी। कान। दूजा में उगियोड़ा खेरिया। डोकरा। पण थारा में उतरिया भगवान विष्णु का देवान। माला सरी मने एड़ी लागे। लागे। जणे मथुरा बणगी है। बणगी। अरे यो गोठां बण्यो नंदगांव। गांव। जिमें जन्म गया मारे गोपियां मिला। कान। बढ़ा दिया श्री साधु का। मान। और अब मेरे सज्जनों, भगवान विष्णु ने अनेक अवतार धारण करया। हाँ। और यो भगवान दरबार को अवतार भी सेम विष्णु रा है। हाँ। ये साडू माता री गोद में भगवान विष्णु पधारिया। पधारिया। और नारायण भगवान या साडू माता भगवान के भरोसे या दूसरी दोराणियां जेठाणियां तो सतियां वेगी। वेगी। या भगवान के भरोसे री है। हाँ। जो नारायण भगवान इकी गोद में पधारिया। पधारिया। और बांझड़ियां रा नाम मिटाया। मिटाया। मेरे सज्जनों, रामावतार की तो रामायण बनी। कृष्ण अवतार का सुख सागर, प्रेम सागर, गीता भागवत बनाया। और या भगवान दरबार का अवतार री टूटी फूटी 9 दिन री कथा है। हाँ। और कथा वही है, कथा सुण भागवंत गीता, गीता। वही नर सारा जुग जीता है। जीता। आप ध्यान लगा सुणेला तो गीता जेड़ो ज्ञान। हाँ। तो लीजिए, 9 दिन री कथा में से एक भाग आज दरबार के चरणों में। हाँ। तो ई साडू माता री गोद में भगवान विष्णु बगड़ावत मरिया के बाद में पधारिया। हाँ। और सवाई भोज महाराज ने ऐसी गौ माता री सेवा करी। करी। चार जुगों री भक्ति सवाई भोज महाराज री। हाँ। वी भक्ति हूँ भोलेनाथ प्रसन्न विया। विया। और यां बगड़ावतां ने दन दूणी रात चौगुणी माया दी। दे दी। एक बीड़ो भी सवाई भोज ने दे दियो। हाँ। परंतु मेरे सज्जनों, सवाई भोज महाराज में एक छोटी सी गलती हुई है। हाँ। राजा बासक की बम्बी ने अणजाण में शराब हूँ बिगड़ी। हाँ। राजा बासक भगवान विष्णु ने जार पुकार लगाई। लगाई। भगवान विष्णु ई मातेश्वरी ने बीड़ो दे दियो। हाँ। कहे मातेश्वरी, जाओ आप यां बगड़ावतां ने नष्ट कर दो। कर दो। जो भगवान विष्णु का कहबा हूँ या मातेश्वरी बगड़ावतां की नाश्ती अणाई है। हाँ। ई मातेश्वरी का चक्कर हूँ बगड़ावतां का भारत रच्या। रच्या। या मातेश्वरी बगड़ावतां ने खपाबा ने आई जी टाइम में भगवान विष्णु ने वचन लियो। हाँ। कहे भगवान, मैं वां बगड़ावतां ने खत्म करबा के वास्ते तो जा रही हूँ। हाँ। लेकिन वां बगड़ावतां की औरतां में कोई पतिव्रता नारियां कोई सती वेला, हाँ। मने शराप दे देवेला तो मारा पूंछेटा कुण सुधारेला? हाँ। तो भगवान विष्णु ई मातेश्वरी ने वचन दे दियो कि हे मातेश्वरी, हाँ। आप यां बगड़ावतां ने खत्म करो। कर दो। और आपका पूंछेटा सुधारवा के लिए साडू माँ की झोलियां में भगवान विष्णु पधारेला। हाँ। इसीलिए भगवान विष्णु साडू माता ने वचन दिया। दिया। और वचनां रे खातिर भगवान विष्णु साडू माता री गोद में पधारिया। हाँ। परंतु मेरे सज्जनों, यां बगड़ावतां के और एक राण बिणोई रो राजा दुर्जन साल ज्यांरे दुश्मनी। हाँ। जो भगवान पधारबा के बाद में नारायण भगवान जन्मता ही वां राजा ने परचो दियो। दियो। जो राजा रात ने ही फौज चढ़ाई। हाँ। और नारायण भगवान ने मारबा के लिए फौज भेजी। भेजी। पण वा फौज हाल तक पाछी राण नगर में नहीं गई है। हाँ। और ये नारायण भगवान की कथा का आज आप सभी भक्तों के समक्ष में दूसरा भाग। हाँ। साडू माता भगवान नारायण ने मालवे लेर जावेला। जावेला। पहलो भाग तो आप सभी भक्त सुनियोड़ो, भगवान की जन्म पत्री। हाँ। और ये दूसरा भाग आप सभी भक्तों के बीच में, या साडू माता भगवान का लाड लडावे। लडावे। और वो राण को राजा जी दुर्जन साल कई तो बाट नाळे। नाळे। क्योंकि गियोड़ी फौज पाछी नहीं आई है राण नगर में। हाँ। कई तो नारायण भगवान का साडू माता हीरा दासी लाड लडावे। लडावे। और कई बातां बणे देखो। मोर मुकुट सिर पे सेवरो। सेवरो। अरे या पूठ पे बागरी मरदंग जोई। ए मारा ठाकुर मोर तो मुकुट धणिया के। हाँ, मोर मुकुट धण्या के सेवरो। सेवरो। अरिया पूठ पे बागरी मरदंग। ताल। कंकु भरिया चरण आपका जणे श्याम वरण रंग। रूप। हाँ, हीरा दासी लड़ावे धण्या का लाड। लाड। देखे देख हीरा। हाँ। आज आपणो गियो थको दियाड़ो पाछो बावड़ियो। बावड़ियो। और जाग गयो बांजड़लियां रो भाग। भाग। धन घड़ी धन भाग। हाँ। भक्ति साडू माता री भक्ति रे परिणाम। परिणाम। आयो मारो कृष्ण मुरार। मुरार। आयो मारो गोपियों मिलो। मान। बड़ाबा आयो श्री साडू को। मान। मेरे सज्जनों, साडू माता हीरा दासी गायां का ग्वाल खुशियां मनावे। मनावे। दरबार का लाड लड़ावे। लड़ावे। और दरबार मालासेरी में वहां फौज ने ऐसा पर्चा दिया। हाँ। जो राण को राजा जी फौज की बाट नाळे। नाळे। उन्हें या साडू माता गोठां नगरी में दरबार में लावे। हाँ। और दरबार का लाड लड़ावे। लड़ावे। गोठां नगरी में झूल रिया पालणे। पालणे। अरिया हीरा दासी ऊभी धण्या की सेवा के जोई। ये मारा ठाकुर पावन स्याल जी धण्या को। हाँ, नारायण भगवान गोठां नगरी में पालणे झूले। झूले। और उन्हें वो राण को राजा जी जिने नहीं तो नींद आवे, ना आवे। और नहीं भोजन भावे। हाँ। गियोड़ी फौजियां पाछी ना आई। ना आई। जकी बाट नाळे धणी राण का राव। राव। अरे कई हो दीवान जी, आपणी फौजियां ने गोठां में कीजो। गोठां में कीजो, फौजी की बात कर रिया। बाकी तो बात कर रियो हूँ, आप भी तो गया। ये हमारो खाटिया खापण। का कई बात होगी दीवान जी, जो आपणी फौज का खाटिया खापण देखबा ने मिल रिया? बहुत जबरी बात होगी। हाँ। अरे जबरी बात होगी, किसी होगी? हाँ। बड़ी कोई शुभ समाचार सुनाओ रे। हाँ, ये शुभ समाचार, बड़ा बड़ा पत्थर बरसिया आपणी फौजियां पे। आपणी फौज पे? हाँ। और बड़ा बड़ा पत्थर। यही तो बात है वो। दाता हुकम। हाँ। अरे वो कोई बालक चमत्कारी है। अरे चमत्कारी होती तो फौज पे पत्थर बरस जा रे। हाँ। आपणी फौज सारी खत्म। सब मर गया। सब मर गया। अस्त्र शस्त्र कई सामान वामान न बच्यो। ये बच्चा जो लेर आया आपके सामने। बच्चा जो ये बच्चा। बस। करा ट्रक से बच गया रे। मैंने पाछा है ना। फौज के पाछे। हाँ। कमांडर आगे रेवे कि पाछे रेवे? जीमबा। लड़बा जाऊं तो आगे रेवूं और लड़बा जाऊं तो पाछे रेवूं हूं तुम्हारा। बहुत अच्छी बात, समाचार ही कुण लातो म्हारे? हाँ। बच गया जो बहुत बढ़िया। तो अब कई उपाय करणो? अरे उपाय ये करावाना, बाळक ने मरवाणो पेड़ी। अच्छा, बाळक ने मरवावो। हाँ, नंबर 8 पे राण को। आपने अतरो पर्चो दे दियो तो ही नहीं मानो। अरे न मानवा की बात की। हाँ। उपाय तो के रा। के रा। अठा तक जीव अठा तक लड़ता रेवा। बस। हाँ, तो बताओ, उपाय बताओ। कई उपाय है कि आपणा नगर का मांयने डाकोतिया ब्राह्मण रेवे। अच्छा, अच्छा, वो लुटेरा ब्राह्मण। 12 बजे बाद में मांग खाबा आवे। हाँ। भाई लोग तो काम धंधा पे फरा जावे। अच्छा। घरे बायां बायां रेवे जिने खेवे थांका नक्षत्र पलटी खा रिया। 2-4 किलो घी का पीसा लूट ले जावे। हाँ। कोई डाकोतिया ब्राह्मण ने बुलाओ आप। अच्छा। पेश करो रावळे के अंदर। अभी बुलावां साहब। हाँ, पेश करो। हाँ मेरे सज्जनों, अभी यो राजन वे हतमरा ब्राह्मणां ने बुलावे। हाँ। और कई मने लोभ देवे। देवे। अजी महाराज। ब्राह्मणां ने बुला लिया राण नगर के मांय। मांयने। अरे ज्याने मारवा ने भेजेला गढ़कोटां रे। अरे वाह। देखो आज तो बामण तो आ गया जी राण के। बन्ना बोल रिया, बन्ना हो। कौन बोल रिया? बन्ना। हिम्मत सिंह बन्ना। अरे हिम्मत सिंह। हाँ। हाँ, बोलो ब्राह्मण, कई काम पड़्यो की रसोई बनानी कई? रसोई बना सको की? 1 मिनट में बना दां जी। तो मक्की का आटा को चूरमो और पिड़िया बना दो। वाह, वां को खाटो बना काट। पागल हो रिया कई? ये हमारो। जय माता जी की। जय माता जी की। कई बात भी इतना कड़क क्यां हो रिया? अरे कड़क होबा की बात कोनी। हाँ जी। राण के अंदर बहुत नुकसान हो गया। कई बात हुई जी? आप राण के अंदर घूमते हो, पता नहीं आप लोगों को? अरे घूम तो रिया, पण राण में कई और आवरा मांके कई मतलब जी? राण में यो नुकसान हो गयो। हाँ जी। राण का चार कांगरा टूट गया। हाँ जी। और सूती थकी राणियां पलंग को नीचे पड़ गई। पड़ गई। और सारी फौज खत्म हो गई। मर गई। हाँ। सब यो नुकसान हो गयो, इसलिए आप लोगों ने बुलाया मैं। अच्छा, सब सरदार मर गया। अरे मर गया। अच्छा, न मरिया जी। रावळे के अंदर ऊंची आवाज में बात कर रहा है। खाली मरणो चाहो ठाकुर साहब। नहीं, नहीं, माने मरणो चाहो। हाँ, ठाकुर साहब, असी बात है कि भाई बच्चा ने मारणो। हाँ, गोटा के अंदर बच्चा जन्मा साडू गुजरी के यहाँ। और जिने खत्म करनो। खत्म करना और मारना। अच्छा, खत्म भी करनो और वरना मारनो भी है। हाँ, खत्म करना उसको। और मारना एक ही बात होती है। अच्छा, एक ही बात होती है। जो बच्चे को आप मार दोगे कि नहीं मार दोगे? अरे यार ठाकुर साहब, बच्चों को नहीं मारे, थाने मार दां मैं। बच्चे को मारना है। अच्छा, बच्चे को मारना, बच्चा ने मार दे, बोलो। मार दोगे? बहुत अच्छी बात। अरे फरो तन्ने। का कियो? राजा साहब ने कही होगी का? अरे ऐसे नहीं भाई, तू बच्चे बच्चा ने मारबा गया अमल कर लीनी, ठाकर साहब खुश हो गया। अच्छा, खुश हो रिया। हाँ। वो तो को भाई बीमारी लागी। ना, ना। अच्छा, अच्छा। तो मार देवो। हाँ जी। ठाकुर साहब। हाँ। हाँ, वो बच्चा ने मार देवां जी। और माने कई देवो आप? आपको इनाम दिया जाएगा। इनाम कई देवो माने? 12-12 बीघा जमीन देंगे आपको। ओ, ना पोसावे 12-12 बीघा। ये एक जना के 12-12 बीघा नी जी, 12-12, 24 बीघा। एक पंडित के 24-24 बीघा जमीन चाहिए। हाँ, 24 कूड़ा। अच्छा। और 24 गावड़ा। और 11 भी चाहिए। ठीक है, बाद में देता रहियो। हाँ। ठीक है, आपको दे देंगे। दे दो। हाँ, बच्चे को मार के लाना। ओ, आपके सामने लार खत्म करां जी। बहुत अच्छी बात। अरे ओ बिहारी लाल। हाँ, गिरधारी लाल। अरे ओ, चलो। वहाँ जाओ। अरे ठाकुर साहब। हाँ, क्या हुआ? अरे रुको यार, वो रजिस्ट्री काट दो ना। किसकी? जमीन की। जमीन की रजिस्ट्री? हाँ जी। तुझे पता है कि नहीं है, रावळे के अंदर पहले काम होता है, अच्छा। फिर रजिस्ट्री के बारे में सोचा जाता है कि कटेगी कि नहीं कटेगी। वाह, वाह, वाह। बिराजो, बिराजो, आप बिराजो। ठीक है? हाँ। मार के लाओ, बच्चे को मार के आना। हाँ, कई तो यो राजन, हाँ। यां ब्राह्मणां ने लोभ दे दियो। दे दियो। जो 12-12 गांव बख्शीश में देवांला। देवांला। और वहाँ साडू नाम की गुजरी के एक बालक भी हो, हाँ। वी बालक ने मार आप राण नगर में आ जाजो। बस। कई तो ये लोभीड़ा ब्राह्मण मन में लोभ कर लेवे। कर लेवे। और गोठां का रास्ता पे रवाना हेवे। हेवे। आज लोभ में आ गया ब्राह्मण देवता। आवे। अर मनड़ा में आया मोटा जो ई देखो जन लोभ तो दे दीदा राण को। मुखड़ा से न निरे राम को नाम। नाम। और आपणे भी यां के पाप आ गयो, यां बामणां के जो मुंडो राम जी को नाम न नीर रियो। हाँ। और आपणे भी ई आत्मा में जो पाप आ जावे, तो पछे राम जी का बसवा नहीं रेवे। बस। या नर की थे, नारायण की थे, बताइए। हाँ। पण मैं आजकल राम जी का बासा कढ्या हो महाराज। अरे ओ बिहारी लाल। हाँ, गिरधारी लाल। अरे मेरी बात सुनो। हाँ। अब ऐसा है, उसका नाम क्या भाई? अरे बच्चे का नाम? हाँ जी। बच्चे का नाम नारायण है। बच्चे का नाम नारायण। हाँ। बच्चे का। नार आगी हो। हाँ। महाराज। आओ भाई। नारायण को नाम न लेणो तो आप ऐसी करो। कई करो भाई? अठूं गोठां नगरी घणी दूर है। चौधरी, ओ हाँ। महाराज। आओ भाई। यहाँ से गोठां नगरी बहुत दूर है। आप ऐसा करो, हाँ जी। कोई भजन आता हो आपको जिसमें राम का नाम नहीं होना चाहिए। अच्छा, राम को नाम न होणो चाहिए। राम को नाम न लेणो चावे, जो आपणो भी गेलो कर जाए। राम जी को नाम तो आपणे लेणो ही कोनी। हाँ, मान को बोरियां भरियोड़ी है। हाँ, बोरियां भरियोड़ी तो चलो। आ जाओ, ताना बजाओ, ढोलकदार ढोलक बजाओ, पेटीदार पेटी बजाओ। हाँ, भजनदास भजन बोलेगा। यो कई? अबे गोली काट दूंगा। अरे, अरे 5 किला में कांदा वो खाजो, 5 किला में कांदा रे खाजो। ओ ये कहने लगे मन कर को खाजो भाई भगत बनो ने पर लो। महाराज, हाँ जी। कई कह रिया हो? अरे मैं कई कह रियो हूँ, मैं भजन गा रियो जी, मैं हुण रिया ना। हाँ, हुण रियो के 5 किला में कांदा खाई गयो। अरे 5 किला में कांदा खा गयो, एकन लाग्यो चरको, और साधु भाई भगत बण्यो मैं परको। अच्छा, मोण मोण ही बण्या। अबे भी बण्यो डुप्लीकेट है। अच्छा, ओरिजिनल हांचकला महाराज कोनी। हाँ। वाह। यो कई सा? वो घणा नारां ने मार दिया। अच्छा, नार मारिया था। हाँ जी। वाह, वाह। अरे नार परेवड़ा घणा रे मारिया, नार परेवड़ा घणा रे मारिया। ए ऊंदो न मारे मार कर को रे साधु भाई भगत बनो ने परको। ए जी। महाराज, कई कह रिया मारी बाबू है। हाँ। नार परेवड़ा घणा मारिया। अरे नार परेवड़ा घणा मारिया, ऊंदरो ने मारियो घर को, और साधु भाई भगत बण्यो मैं परको, अभी भी बण्यो मैं। महाराज। हाँ जी। ए आप जो आपका घर को ऊंदरो ही न मरियो तो पछे वो बालक मर जाएगी। अब देख लो थाको ऐसा, मैं कई करूँ यार। वाह, वाह, वाह। कैसा? आपन दिखे जाओ। वाह, चलो। अरे तीर्थ यात्रा घणी रे कीधी, तीर्थ यात्रा घणी रे कीधी। अरे, अरे। महाराज। हाँ जी। कई कह रिया तीर्थ यात्रा घणी कीधी। अरे तीर्थ यात्रा घणी कीधी, खूणो छोड़्यो घर को, साधु भाई भगत बण्यो मैं परको। घर को खूणो छोड़ कठी नहीं जाती यात्रा। पग न काढ्यो, मैं को मैं ही गयो। वाह, वाह, वाह। हाँ, अब ऐसी करो। भजन तो मोकला हो, थाने राम जी को नाम तो कोनी। कोनी? हाँ। अब ऐसा करो, ये कूड़ा में पानी काढ़ो, मने जल पिलाओ। प्यास लाग री? हाँ मेरे सज्जनों, अब कई तो यहाँ चालता चालता यहाँ ब्राह्मणां ने प्यास लागे। लागे। और दरबारियां ने रास्ता में ऐसा पर्चा देवे। देवे। जय डंडो, जय डंडो। वाह डंडा, वारे ढोकळा अब आयो। अरे मैं लेट हो गया था, गाँव में था। लोट हो गयो। Late, late. यूं कहने को लोट हो गयो। नीर। हाँ जी। अरे झळमने जावे यां ब्राह्मणां का जोई। वाह म्हारा ठाकुर, परचो तो दीदो जी रे बाळा। ए जांका नीर तो मियां। ए वे तो तसायां मर गया जी रे ब्राह्मण। हाँ, जांका झळमने जावे वो। हाँ, सांवरा थारी माया रो पायो कोनी पार। मैं भेद कोनी जाण्यो रे दयालु भगवान। अरे गिरधर थारी लीला रो पायो कोनी पार। मैं भेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। अरे ओ प्यारीलाल। हाँ, गिरधारी लाल। ऐसा पाणी काढ़ो, हमको जल पिलाओ भाई। अच्छा, पाणी काढूं, थने तसाई लाग री। हाँ जी। ए लो। हाँ, जल्दी काढ़ो, पाणी पिलो। महाराज। कई हो भाई? अरे, ई कूड़ा में पाणी खत्म है। कूड़ा में पाणी खत्म? हाँ, ई कूड़ा में पाणी खत्म है। और दूसरा कूड़ा में? ई कूड़ा में की, हूँ 10 कूड़ा में घूम आयो, 10 ही कूड़ा को पाणी खत्म। 10 ही कूड़ा को पाणी खत्म? हाँ। बिल्कुल? बिल्कुल खत्म। वाह, वो भी खत्म। अरे, डबो, डबो। तो अबे कई करां, हमें पाणी कठे पीवां भाई? अब पाणी कठे पीवां महाराज? ओहो, बहुत भारी बात हो रही। जोरदार बात हो रही, बहुत प्यास बहुत जोरदार लाग रही। आप कठे जा रहे भाई? वो बाळक ने मारवा जा रहे हो। वाह, बच्चा ने मारवा के जा रहे। हाँ। हाँ, थाने पाणी मिले धन धन बारह। अरे थाने कोयलो खा रे थाने। हाँ। अब कठे पीवां पाणी? अबे पाणी कठे पीवां? हाँ। मारी बात सुणो। हाँ। वहाँ चलें वहाँ। कहाँ? वहाँ तामेसर की बावड़ी में बहुत पाणी है। अरे वो बावड़ी में सात समुद्र की सीर है। हाँ, जाने बगड़ावत खोजोड़ी है। बगड़ावत खोजोड़ी, चलो उमें पियेड़ा। हाँ जी। हाँ मेरे सज्जनों, हाँ। यानी रस्ता में दरबार परचो दे दियो। दे दियो। भरियोड़ा कूड़ा का सुकाया नीर। नीर। झळमने जावे यां ब्राह्मणां रो प्राण। प्राण। पण में ये तरसाया मरता थका बामण। हाँ। तामेसर की बावड़ी यहाँ से थोड़ी दूर है, वहीं तो पानी पिएंगे। हाँ। और उस बावड़ी में बगड़ावत खुदाईयोड़ी है। हाँ। चलो। चलो, हेलो। बाबा जी आया साजई बावड़ी। बावड़ी। अरे जामें घणो भरियोड़ो रेवे नरमला जोई। चालो, चालो, अने बगड़ावत को राजा बणागी। परमेश्वर की बावड़ी है। हाँ, इमें मोकलो पाणी है। चलो पाणी काढ़ो और स्नान भी करूं मूं। तो स्नान करो। मूं कपड़ा खोलूं तो पाणी काढ़े। अरे पहली पाणी पी लो। नहीं, नहीं, मैं स्नान करूं। वाह। कपड़ा खोलो हमारा। वाह, खोलो, आप खोलो कपड़ा। हाँ, जल्दी काढ़ो, पाणी काढ़ो। हाँ, जल्दी काढ़ो। हाँ, वाह, वाह, जल्दी। पाणी कूटो। कई? पाणी कूटो? अरे पाणी कूं कूटो, डोर में भी बावड़ी पड़ गयो। डोर लोचो, बावड़ी में पड़ गयो। हाँ, डोर लोचो, बावड़ी के मायने पड़ गयो। वाह, ई थारा बाप ने पाछो बांध भाई ने। बांध पंडित। अब बांध, वालो मूं बांध दूं। थने नगे रे डोर लोचो मीने पड़ गयो तो थू नगे पड़्यो भाई। मैं पड़ जातो, मूं पाछो रह गयो। तू पाछो कशान हो गयो? हाँ। कहो महाराज, तो देख बावड़ी में नाळो ने। मूं तो बावड़ी में नाळो ही कोनी। अरे डोर लोचो के डग पड़्यो। अरे पड़्यो पण बावड़ी में मूं नी नाळो। मूं पकड़ लियो वो। थारो विश्वास करूं ही कोनी। अरे महाराज, मैं पकड़ लियो। थाको विश्वास करूं ही कोनी मैं। मैं पकड़ूं महाराज। थाका तीनों को विश्वास ना करूं। थे मने धकोर बावड़ी में परा जाओ। वहां बच्चा ने थे मार दो, राजा साहब ने परा जाओ। तो 24 गावड़ा, 24 कूड़ा थे ले लो, जब से मारी बॉर्डर ने कटे लटकाऊं। हाँ, या बात तो यूं चल रहा है। जो मांका विश्वास कोनी। थाको विश्वास न करूं। वाह, दे, तो पाणी तो पी लो, अटे कई कोनी। वाह, मैं पाणी अब कटे पीनो? अब ऐसी करो, कई करां? अब अटूं गोठां नगरी ज्यादा दूर नहीं है। हाँ जी। वहीं तो गोठां नगरी में साडू माता के द्वार पर पानी पिएंगे। हाँ। और वहीं उस बच्चे को खत्म करेंगे। चलो, हाँ मेरे सज्जनों, हाँ। कई तो ये कसायां मरता थका ब्राह्मण गोठां नगरी में आवे। आवे। और कई बातां मने देखो। लोभीड़ा ब्राह्मण आया गोठां नगरी में। आवे। और मनड़ा में कर मेल्या मोटा पाप। पाप है। और लीजिए पेश है आपरे सामने पहला डांसर तो हीरा के रोल में नारायण जी पावटिया तैयार है मंच पर। हाँ। और दूसरे में मिस संजू तैयार है मंच पर। पालणा घलियोड़ा पार प्रभुदा जी का। हाँ जी। अरे ब्राह्मण आया गोठां नगरी के जोई। देखो ब्राह्मण दौड़ दौड़ पालणिया के नेड़ा। अरे ओ। ओ महाराज। अरे ओ ठीकरिया। कई है? कटे जा रियो? लो, मने परो छोड़ो। का भाई? अरे वो बालक देखो, हिंदा में अकेलो ही उन्हें मार रहा। अच्छी आपकी। कटे जा रियो? अरे बालक ने मारबा जा रियो, हिंदा में अकेलो ही जो। वहाँ बच्चा ने मारवा नहीं जा रियो? हाँ। पजामो हो रही है कन? पजामो तो बांट के एक ही है। एक ही कोई ने, बोणो मींगणिया केरी मीठी मीठी। मुखी गार चाले थोड़ी। हाँ। कोई मींडका मारिया वाला। यो की बगलो की। वो बगला बसी बच्चो भाया। ओ महाराज, हाँ। ये बच्चा ने तो बच्चा मारा, पण वो देखो, वो कोई दो औरतां देख री अपन। हाँ, वो नंगे राख रही। नंगे राख रही, जो वहाँ के पास में चाल बात करो। अच्छा, उनको बोलो कि महाराज आए हैं, भिक्षा दो। अच्छा, महाराज आए, भिक्षा। हाँ, संतों के लिए भिक्षा लेकर आओ। हाँ। चलो, पास में चलो। चलो। अरे ओ भाई, साडू माँ के दरबार में कौन है? संत आए, भिक्षा लेके आओ। हीरा, बेटा, कोई बारणे ब्राह्मण आया दिखे है। मैं कई करूं? वाने भिक्षा दे रहा है, माणक मोती हीरा ले जा तू। ये हीरा वो संतां के लिए। हाँ बेटा, भगवान शंकर आपणे माया दी दिकी है, आपणे द्वारे संत आया, वाने दान दक्षिणा दे रहा हूँ। ठीक है, वो मैं दे रहा हूँ। अरे ओ साडू माँ के दरबार में कौन है? भिक्षा लेके आओ। महाराज। हाँ। लो भिक्षा लो। तू क्या लेके आई है? मैं थाके लिए हीरा पन्ना ले रही। हीरा पन्ना नहीं, तुम्हारा क्या नाम? म्हारो नाम तो हीरा। किसकी हीरा है तू? साडू माता गुजरी की। तो जूझ क्यों रही है? तो डरपा रहा छूं। चल हट, तेरी माँ का टंडा तेरी की का। बस, साले को मुंदरी बना दूंगा, साली कुंवारी रांड, तू साडू माँ की दासी है, तुम्हारे यहाँ से भिक्षा नहीं लेंगे। बस। क्या भिक्षा लेके आई है? भैया। कई हो हीरा? देख तो मने वो महाराज डरपा रियो। किसो महाराज? मने केवे कुंवारी रांड अन थारा हाथ की भिक्षा न लूं। महाराज? हाँ। तो आपणे बाण है। हाँ। चाल, किसो महाराज के? एक तो यो टाटलो महाराज। अच्छा, यो टाटलो। टड़िंग। हाँ, हाँ। एक वो तीखी मूंछां को महाराज। हाँ, हाँ। एन एक वो ऊनियो महाराज। अच्छा। एन एक यो 62 को जनरेटर। अच्छा, यो। आखो दिन खावे। ओ। हाँ। महाराज। अरे ओ, आइए बेटी, आइए। बेटी नहीं, भाई साहब है। कहियो। तू क्या लेके आया? यो राम प्रसाद को नाम हुणियो? ए, राम प्रसाद माको ने देवे। छोड़ दी क्यों? कई क्यों? कुंवारी परणी, तू संत है तू। अरे तू महाराज की। महाराज। हाँ, तू संत है। अरे ओए, साले को कुकड़ा बनाऊंगा अभी मैं तेरे को। ना। बनाऊं क्या? भैया, मैं नी चालां, अभी साडू माता ने केवां, तने कुकड़ो बना दे तो थारे कुकड़ी कठूं लावां। चल भैया, साडू माँ। हाँ बेटी। थाका संतां ने तई मालो, मने तो ऊंदरी बना रिया, भैया ने कुकड़ो बना रिया। ए बेटा, संतां पे कदी रीस नी करनी चावे, संत तो भगवान को रूप करे, मूं वाने भिक्षा दे रहा हूँ। अच्छा, संतां ने तई मालो। हाँ बेटा, मूं जाऊँ वाने भिक्षा देवा। लो चलो रे, साडू माता नहीं आती है तो। हे गुरुदेव। हाँ, कौन है भाई? मैं साडू खटाणी सवाई भोज की रानी हूँ। वाह, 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 साडू खटाणी सवाई भोज की रानी। हाँ महाराज। क्या बात है, आनंद हो गया, आनंद हो गया, आनंद हो गया। नार आय खाय, नार आय खाय। नार आय खाय कोनी, मूं आपके लिए भिक्षा ले रही हूँ। ए, साडू माँ। हाँ। हम भिक्षा भी लेंगे, हम भोजन भी करेंगे, हम पानी भी पिएंगे, हम लाडू भी खाएंगे, हम मालपा भी खाएंगे, पर लेकिन एक बात है, तुम्हारे एक बच्चा हुआ क्या? हे गुरुदेव। हाँ जी। थे आसपास का गांव में रेवो तो सब मालूम थाने। म्हारा सारा तो बगड़ावत मर गया ही है। मैं रांडी रांड हीरा कंवारी, म्हाके कठूं बाल बच्चा होवे है। बस। बस। नहीं साडू माँ, तू झूठ बोलती है। मैंने थाकी सोगन, झूठ नहीं बोल रही हूँ। नहीं, मुझे अजमा सूट की बास आ रही। तो नहीं आ रही? महाराज, हाची बात, काल म्हाके भैंस के लाया, अजमो दळायो, यूं बास आ रही है। भैंस के दळायो? हाँ। वाह, खाओ, खा लो, खा लो, प्यारी लाल। अरे साडू माँ, तू झूठ बोलती है। महाराज, म्हाकी साडू माता कह रही, थाके विश्वास ना आ रियो कई। म्हाकी साडू माता रांडी रांड, मूं कुंवारी, म्हाके भाई ने मैं रांडियो, म्हाके छो छोरी कठूं होवे महाराज। हाँ। हाँ। ये बात क्या रो पी रियो है? तो क्या? अरे मेरी बात सुनो, झूठ बोलती है साडू माँ, तुम्हारे को सवाई भोज की सोगन, तुम्हारे बच्चा हुआ नहीं हुआ? हे गुरुदेव, थे सवाई भोज महाराज का सोगन घला दिया, तो आपके सामने झूठ नहीं बोलूं हूँ। आ 3 दिनों म्हारे भगवान पावणा आया तो कहिए। ये तो साडू माँ, उसकी जन्म कुंडली देखेंगे, उसकी रेखा देखेंगे, उसको बहुत अच्छे रखेंगे। हे गुरुदेव। हाँ जी। म्हारा भगवान को तो नहावण वहावण पूछ दियो, नाम कटवा दिया, जन्म कुंडली भी दिखा दी है। हाँ जी। पण महीने आओ, आप तो आसन लगाओ, आपके लिए मूं चोखा लापसी बणाऊं। चलो प्यारेलाल, चलो अंदर। चलो, आ जाओ। अरे आओ, ढोकला आओ ना। पधारो गुरुदेव, पधारो। हाँ मेरे सज्जनों, हाँ। अभी साडू माता ने कई पतो है जो ये कोई ढोंगी ब्राह्मण म्हारा देव ने मारबा के लिए आया है। हाँ। या सती तो भंगवो देख्यो जो भगवान की बरोबर समझ्या है। समझ्या। पण या लोभीड़ा ब्राह्मणा ने तो राणको राजा जी दरबार ने मारबा के लिए भेज्या है। हाँ। ऐसा मन में पाप करियोड़ा। करियोड़ा। साडू माता या ब्राह्मणा की मनवार करे। गाड़ी। भोजन या बणावे। हाँ। और कई बातां बणे देखो। बण जावे। ए जी आया तो आया जी गुरुजी म्हारे पावणा। ओरे आया तो आया जी गुरुजी म्हारे पावणा। पाणी लुळ लुळ करूं मनवार, दयालु कर आया जी। इसीलिए हमारे छांटा लगाओ, हम तो बहुत ऊंचे। अरे, ये क्या? हाँ। लो। महाराज। छांटा लगाओ, छांटा लगाओ। छांटो लगाओ, लगाओ। अरे यार, प्रसाद पा लिया यार। काजी महाराज। हाँ भाई। यो खाको छांटो लगा रहे थाके? अरे भाई, हम तो बहुत ऊंचे संत हैं। अच्छा, अच्छा। और साडू माँ के घर में उछबा ही नहीं है। हाँ, हाँ। ये भोजन हमारे चलता ही नहीं है। अच्छा, अच्छा। हमने थोड़ा प्रसाद ले लिया। हाँ। इसीलिए छांटा लगा रहे हैं। यो खाको लगा रहे छांटो? वो मुंह तो मिले ही कोनी, अपने गौ कोनी को चला रहे हैं। वाह महाराज, वाह महाराज। महाराज। हाँ जी। अब ऐसा करो आप। कैसा करें? ये साडू माँ को आप कहीं भेजो। ये, हाँ, साडू माँ को भेजा। हाँ, यहाँ से कहीं भेजो पानी लेने के लिए। अच्छा। जो अपन फिर उस बच्चे को खत्म कर देंगे। अरे ओ भैया। हाँ महाराज, बोलो ना। ऐसा है साडू माँ। हाँ गुरुदेव। तुम्हारे घर जब भोजन करेंगे हम। कदे के रो? तुम्हारे उछबा ही नहीं है। तुम ऐसा करो, पानी लेने के लिए तामेश्वर की बावली जाओ। का म्हारा घर को पाणी काम ना आवता क्या? नहीं, उस पानी से हम बाटी बनाएंगे। अच्छा महाराज, ऊंडू पाणी लाणो पेड़ी। हाँ, तामेश्वर की बावली से जल भर के ले आओ। हीरा। हाँ साडू माँ। बेटा, तू तामेश्वर की बावड़ी जार पाणी भर ले रा। ठीक है, वो मैं ले रहा हूँ। लेके आ। हाँ, पक्का यहाँ जाऊंगा। सरवर पाणी लेबा। अरे ओए, तेरी माँ का टेढ़ा, तेरी की का। साली कुंवारी रांड, तुम्हारा आसे हम पानी पी रहे क्या? पाया। चलो रे, ओ उठो, चलो। महाराज, यो, महाराज डुबो डुबो की बात ही हो पण। पाया, ये महाराज मने आपको रन कुंवारी रांड के बेकार, तू मने परणा दे, मने बूटा टाडो परणा दे, पण मारो कुंवारपणो पूरो उतार दे। अच्छा, जो थारा हाथ को फाड़ दे। आखो दन कुंवारी रांड के मने। महाराज। आओ। यो कलशो माजर भर लो। नहीं लाणो। आपको कमंडल माजर भर लो। अरे नहीं लाणा यार। तो कोरा हांडा में लूं? मैं तेरे को कह दिया पानी नहीं लाना तुम्हारे। तो ढीबरा में लूं? अरे ओए, कागला तोड़ गया। साले को विधवा साला। चलो। वाह, वाह, जा रिया, जा रिया। आ जाओ, साडू माँ को भेजो। हे गुरुदेव, आप भूखा प्यासा मत जाओ, मने श्राप देर मत जाओ। मारे अग्नि भगवान आया तो कहिए, इसलिए तो भूखा मत जाओ, आपके लिए मैं पानी ले रहा हूँ। हीरा। हाँ, साडू माँ। बेटा, मैं तामेश्वर की बावड़ी जा रहा हूँ, जिधर काफी टेम लागी है। साडू माँ, थे कटे जा रहे, मने या महाराजों को तो रूप नहीं लागे। बेटा, मैं तामेश्वर की बावड़ी पानी लेबा के लिए जा रही हूँ। हाँ। जतरे मारा भगवान ने रोबा मत दीजिए, हिंदू देती रहीजिए। साडू माँ, हिंदू तो दे दे, पण ये महाराजों घणी दरपणी लागे, मने छोड़ के मत जाओ थे। ए बेटा, ये ब्राह्मणों थने क्यों दरपणी लागे? ये तो ऊंचा ब्राह्मण है, आपणा घर को भोजन अन्न पानी भी काम ना आ रियो है। ले ये, इसलिए ये ऊंचा ब्राह्मणों थू क्यों दरप री है? साडू माँ, ये ऊंचो आसन लगा मिलियो महाराज। मो अटीना टीना गया, अन कजाने ये आसन चेंज कर दे तो मारो कई होवे? हे हीरा। हाँ। बेटा, आपां दोई माँ बेटियां भगवान ने छोड़ सकी चालां तो ये ब्राह्मण मारा भगवान ने हींदो देबा ना आवी है। मारा भगवान हींदा में एकला ही रोवे, इसलिए तू हींदो दीजे। मूं बेगी जाऊं, जल्दी वापस पाछी आ जाऊं, मूं नेम सब टेम ने लेके आऊं। वो जेठाजी, वाह। आज या दाई जी ले ली चुगलियो, ले ली चूमणी। अर या सती बणगी पाणी री। ये मारी माता हीरा ने मेली वा सेवा। दुनिया की सेवा मेरी जय हीरा। और मेरे सज्जनों, ये टूटा फूटा भगवान नारायण की नाम की कथा। हाँ। और यो 12 महीना को दन दरबार को, पाछा अगले साल के जाणा कोई जीवता रेवा, के जाणा न रेवा। हाँ। आप सभी भक्तां ने आनंद तो आ रही दरबार की कथा में, मगन के वैसा जानुड़िया फानुड़िया का गाना नहीं है। हाँ। है जी, या दरबार की टूटी फूटी कथा। हाँ। और एक बार एक कैमरा वाला भाई साहब से निवेदन है कि सबका हाथ ले लो, के जाणा अगले साल कुण जीवतो रेवे एका मीनू। हाँ। उठा ले सभी भगत हाथ दरबार का नाम से और मीठी मीठी ताली। 1, 2, 3, 4। क्या बात है, क्या बात है, या मोटर कितने फिट की थी? का रे भाई? इको स्टार्टर। अरे तार लागे तीन तार एकड़िया वाला। मोटर कोई ना री, अठे खुशियां मना री, दरबार पावणा आ गया, हीरा झूला झुला री, नाच री। तो यान खुशियां मनावे कई? आजकल शादी मनावे। वाह, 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 वाह। अरे वाह, अरे ओ बिहारी लाल, खड़े हो। महाराज, वो शर्ट पण पाणी ल्यूं। अरे ओए, अरे महाराज के लिए बाटी बनानी। महाराज के लिए बाटी बनानी। हाँ जी। न जाऊं। साडू माता कियो, बेटा पालणा ने छोड़ न कठी जाजे मती। ओए छोकरी, मैं तेरे को आज ऊंदरी बना दूंगा मैं। बनाओ, आज म्हारी बननो से ऊंदरी। चिड़ी बनाऊं क्या? बनाओ। अरे भैया। आओ। वो म्हारो बैग उरला कट्टो। कट्टा में घी है। वो में मंत्र भरियोड़ा। अरे मंत्र तो वो तो कट्टो ही भाई पास भी पड़ गयो। वो नदी में बह गयो। वाह, वाह, नदी में बह गयो आज पाणी में। अरे वो भैया, अरे खेरा बुरो ही कोन है। कट्टो ही पड़ गयो ना पाणी में, कूदो खेरा बुरो ही करे। अरे ओ छोकरी। हाँ। तेरे को बनाऊं क्या? हाँ। पूंछड़ी आगी? महाराज, नहीं हाल तो। नहीं? हाँ, हाँ। उस नाक आग्यो? कोई ना आयो। ना आयो? ना आयो। अरे ओ भैया, यार, म्हारा मंत्र न चाले, थाका मंत्र से लोग। मंत्र कोनी री के आप यो लो थाको 100 मंत्र को एक ही तंत्र। अच्छा। ठीक हो। अरे महाराज, चक्कर घुमाओ, अभी तो चक्कर लेके। अरे वो चक्कर लेके आओ, मेरा चक्कर लेके आओ, इसको पकड़, राम प्रसाद को पकड़ ले। अरे ओ छोकरी, हाँ। अब देखना मेरा मजा, अब जादू चलेगा। तू ऊपर उड़ेगी, मैं नीचे रहूंगा। कशान उड़ी महाराज? कशान उड़ी महाराज, मैं उड़े, तू उड़ी। तेरी मैं ना उड़ी कदी, मने उड़न बताओ ना महाराज। अब देख, जैसे ये चक्कर घूमेगा, हाँ। तू ऊपर घूमेगी। ए भगवान, कशान यो चक्कर घूमी, जिशान का जिशान याने घुमा दीजिए, वाह। अरे वाह। हाँ। अरे ओए, देखना, इस बालक से क्या बात करती हो? बालक कोनी, थाका काका जी है। अरे ओए, तेरी माँ का टेढ़ा तेरी का। हाँ, अब घूमेगा, अब देखना, अंतरू मंतरू। अरे नीचे उतरू, तो ऊपर चढ़ू। अंतरू आकाश में उड़न चढ़ू। अरे ओ रोको, रोको गाड़ी ने। अरे मने किसी गाड़ी में बैठायो यार? या पर्वत की गाड़ी है। हाँ, अरे म्हारा पर्वत थोड़ी जाणो यार। अरे, ये कई बात नहीं यार, हाथों घूमी कोनी रे, आपां कशान घूमिया। वो बालक चमत्कारी। बालक चमत्कारी। चमत्कारी एक चक्कर ने उल्टो घुमा दियो। चक्कर उल्टो घूम गयो? हाँ, चक्कर उल्टो घूम गयो। यार, यार, शांत हो यार। अब वो लेके आ रे, राम प्रसाद लेके आ। ओ छोकरी, तेरी माँ का टेढ़ा तेरी जी का। एक पड़ेगी तो लंबी हो जाएगी और दूसरा पड़ेगा तो ओछी हो जाएगी। महाराज, वो तो पहली नरी लंबी, यूं थाने शोभा न देवे महाराज। थे केवो जो केरू, मैं थाके कंडा बनाऊं, मैं थाके बाटियां लाऊं, जो केवो जो केरू महाराज, मैं थाके चेली भी है। जियो महाराज, जियो। नागड़ी रांड। अरे, जियो महाराज। भाई, ई संगा कट्टा ने खोल नहीं, इतनी घाटिया सारिया की। कट्टा ने खोल कर दियो। हाँ, म्हारा बेटे की इतनी नार खोलिया। बात वही है। इन्हें बातों बांध का। महाराज, वाह, हीरा भी गई और साडू माता भी गई। अब वही जाबा में अब उस बच्चे को कौन मारेगा पहले? पहले मैं मारूंगा बच्चे को। पहले आप मारोगे? हाँ, नहीं, मैं जाऊंगा पहले। वाह, तो जाओ, तो जाओ। पहले मैं मारूंगा बॉडी काट। तो मारने के लिए तो यहाँ आए हम, वहाँ कहाँ जा रहे हो आप? हम उधर चला गया था थोड़ा। मैं जाओ पहले। हाँ। वहाँ जाओ। मैं मारूंगा मैं। तो महाराज, ये बातों में आए तो हम सारे लंबा जाओ रे। अरे मेरी बात सुनो। पहले यार। पहले वो मार। यो जा रियो, यो पहलवान महाराज डोकरो। वाह, क्या बात है? वाह, वाह, गुण की जाया। हाँ मेरे सज्जनों, हाँ। अब दरबार को पालणो अकेलो रह गयो। और ये लोभीड़ा ब्राह्मण मन में पाप विचार मेल्या। विचार मेल्या। कई तो पहला ब्राह्मण पालणा के नेड़ा लागे। लागे। और कई बात मने देखो। बढ़िया है। ये जी पहला ब्राह्मण उठ्यो साल में आया, ओ साल में आया। हे या देखी रे देवता री लीला पार नहीं पाया। अरे ऐसा है कि वो महाराज बॉडीगार्ड है। हाँ। अरे वो बच्चा ने मार रावळे परो जाए तो सब सामान वो ले ले तो आपने कई नहीं। चलो महाराज, महाराज। 84 कुड़ार, हाँ। 84 बीघा जमीन वो राख ली, बोलो। चलो। वो महाराज है नहीं। वो तो आपना पीठ बैठे। अरे वो महाराज। महाराज। अरे बच्चा ने मार दियो भाई। हाँ। अरे बच्चा ने मार दियो भाई। हाँ। आप बटे। हाँ। अरे सांप थोड़ी यार, बच्चा ने खत्म करनो माने यार। हाँ, पिंडा में हाँप। भाई ये पिंडा में हाँप। पिंडा में हाँप कोनी रियो, कह रियो कि हिंडा में हाँप पालणा। पालणा में हाँप तो हाँ। अरे हाँप वो की काम, बच्चा ने खत्म करनो आपने। अरे हाँप हमारा फुंकार मारी जो अंधो कर दियो, अंधो कर दियो। तो कई कह रियो यार। अरे ये कह रिया कि भाई हिंडा में दो हाँप हा, जो फुंकार मारी जो आंधो हो गयो। अच्छा, हिंडा का मायने सांप हो जो फुंकार मारी जो आंधो हो गयो। महाराज जी की नजर बंद होगी। वाह, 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 इनकी नजर बंद, तो इनकी दुकान भी बंद है। अरे यो हांदो न व्यो, आंधो भी हुआ फुंकार। वाह, ये बात। महाराज आंधो। हिंडा में हाँप की करे उठे? वाह, ना बोल। बच्चा ने तो मारनो और हिंडा में हाँप। वाह, बेटा, वो बेटा, वो बेटा। खड़े बेटा वहाँ। अभी बेटा, वो थोड़ा बैठे हो। वाह महाराज, यो महाराज। मैं कह रहा हूँ भाई, बच्चा ने खत्म करनो वो करो, हिंडा में हाँप, आप कोई करे। तो अब कई करां? अबे मारी बात सुनो, मैं जाऊँ। क्या जाओ? हाँ, बच्चा ने मैं मार। अरे, मैं जाऊँ, मारी बात सुनो। मैं जाऊँ महाराज। मैं की बॉडीगार्ड हूँ। हाँ भाई। ज्ञान है। हाँ। मानो 75 किलो वजन है, बॉडीगार्ड हूँ। है ना? एक मुट्ठी में पांच पापड़ फोड़ूं, बालक ने की फोड़ मारिया। वाह, जा। ठीक है? महाराज, और पजामा ने घाटो पांच है। अरे, वो तो घाटो ही बंदियो है। हाँ, जा। कई तो भाई वो दूसरो ब्राह्मण, हाँ। पालणा के नेड़ो लागे। लागे। आज ये दूसरा ब्राह्मण निकलिया। निकला। अरे परला लाग गया पालणा के चारों जो। देखो ब्राह्मण बरबर सोई कामर मोंगो। हाँ। ओ भाई, हमने भी बोलियो, हट गयो आदमी। अरे, वो ढूंढो हट गयो। वो ढूंढो नीचे पड़ गयो, ढूंढो। ढूंढो नीचे पड़ गयो। हाँ, अरे बच्चा ने मार दियो। ए छोरा छोरियां, थोड़ी शांति राखो ना, कोई यो दरबार की कथा चाल री, थे बीच में आगे धाका धीको का करिया करो। थोड़ी शांति में बैठो यार भैया। अरे घोड़े बैठो मैं। महाराज। हाँ, तो यो कोई बात। महाराज का तो पग ऊंचा हो गया। महाराज कौन है? यो कई? ये तो दुकान है। अरे यो को सिग्नल लाग गया। यो गोरा नवी गाड़ी आ रही है। अरे महाराज, ओहो। इको क्या मतलब? Bye bye. महाराज परो गयो। महाराज तो जा रहे हो, भाई आ रहे हो, मत चलो रोज। चलो, ऊपर न तले थोड़ी। अरे ओ महाराज, वो कह रहे हो भाई, अठीने जावा तो धक्का खावेला। हाँ। और सीधा सट बाईपास रोड पर आ जाएगी। अच्छा, गेले, गेले। गेले, गेले। और लो बेटो करो, मारो बेटो कह रहे हो, 75 किलो वजन। ओ, मारो बेटो आला को पलटो, कौन? बच्चा ने मार दियो भाई। हाँ? बच्चा ने मार दियो। हाँ? बच्चा ने मार दियो। हाँ? मैं एकने बना दे बात। जबान बंद। लाडू खा बैठे हो, अंदर मारा। जेब में बैल है, बैल। अरे, मारी बात सुन, बच्चा ने मार दियो की? तो, ये कई? भाई कौन है? ये कौन है? हाँ। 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 ये, हाँ, हाँ। कहो महाराज, महाराज यो ठीक कह रियो। अरे देखो, आजकल बड़े इंग्लिश चाल रही है, फैमिली बोले। हाँ। हाँ। सही है। अच्छा। महाराज, यो की कह रियो, मने तो कई समझ में ही नहीं आ रियो। यो महाराज कह रियो कि भाई गोल बाल पालना। हाँ, आज पायो। हाँ, हाँ, पायो। हाँ, हाँ। जब डोकरा बेटा। हैं? और दादी बांच गया। हैं? हाँ, अच्छा। यो बार बार बात की जो इन्हें पकड़ पर जो बार बार आदमी लेके। हाँ, ले ले तू। अच्छा, हिंदा में डोकरो बेटो, जो डाडी बांस रिया, इका बाल पकड़ फांक दो। हाँ जी। अब ऐसा है। मतलब, क्या है, हिंदा में डोकरो कई करे? अब ऐसी बात है, मारी बात सुनो। अब आपस में कह रहा, हाँ। कोई मारा, कोई रिश्ते काट दे। आपणे चोईस ही कूड़ा, आपणे दोई की राख। हाँ, हाँ। मैं मारा। कई कह यो महाराज यो? अरे भाई, यो यूं कह यो कि भाई, वहाँ बच्चा ने थे मार जो और सोईसी कूड़ा में थे फिर जो। चल भाग। कूड़ा में पटक दियो, हिंदा में डोकरो मारो बेटो, बच्चा ने तो मारनो। अने हिंदा में डोकरो कई करे? ये बात अपने बच्चे को काम है, जो इनमें बांध ला। बच्चा ने तो मूं जाऊं मार। हाँ, और बच्चा ने अगर दोई भेळा में मारा। दोई भेळा में मारा, इनमें बांध लियो। हाँ, जो। और चोईसी कूड़ा भेळा नहीं राख। ओ, चोईसी कूड़ा भेळा में कोने, नारा नारा राख। ओ। मोटर नारी नारी। वाह, वाह। हाँ, मेरे सज्जनों, हाँ। जो ब्राह्मण जावे जिने अलग अलग रूप दिखावे। दिखावे। अब कई ओ तीसरो ब्राह्मण मन में पाप विचारे, विचारे। और कई दरबार का पालणिया के नेड़ो लागे। लागे। आयो तीसरो ब्राह्मण निकल्यो। निकले। और मनड़ा में कर लिया मोटा जो। लाओ, उरा आओ, म्हारा ई पालणा का हाथ चिपक गया, बच्चा लेबा लाग्यो। हाथ चिपक गया? हाँ। ये मूं कई करूं? आओ न उरा छुटो। हाँ, मूं तो कोई छुटूं रे भाई। तो जाणा मूं चिपक गयो तो वाह। महाराज। आप चिपके ही रो, आप चिपके ही रो। तो आओ ना, मजाक मत करो, उरा आओ। या मजाक कोनी, थे चिपक गया तो मूं चिपक गयो तो। आप तो खुला रेवो, चाय पाणी पियो, मस्त रेवो। ओ महाराज, आओ नो। महाराज, आओ, नीचे नाट करो। अच्छा, धोक लगाऊं। हाँ, वाह, आ जाओ। अब बिछियाने खोल। बिछियाने खोलो। बिछियाने की खोलो? बिछिया खोलो, खोलो। बच्चो है ही नहीं है मांयने। ईंधा में बच्चो कोनी? हाँ, पालणा में बच्चो कोनी। अच्छा, कुण, मूं कई? थे कोनी। तो? ईंधा में तो हाँ जी। 33 करोड़ देवी देवता भगवान के फेरो लगावे। 52 भेरू, 64 जोगणिया, हाँ। और फेरा पे ऊभा हनुमान। 52 भेरू, 64 जोगणिया। हाँ। अरे बस पे हनुमान जी। हाँ, हनुमान जी। हाँ, हनुमान जी। जो जावे जी, झूठ सोई बात ही नहीं करे। 52 भेरू, 64 जोगणिया हुआ, सब ईंधा में बाकी हुआ। उठाओ, कुल जो हनुमान जी, 1 मिनट में आओ। महाराज, आपकी सोगन। म्हारा सोगन ना खाणा। तो मरो, मरो बुरा। मारूं तो बस। वाह, जो बेटा बात, उस बच्चे को मैं मारूंगा। मैं मारो। 24 गावड़ा, 24 कूड़ा, आपणे रे भाया। आओ। छपटा ना लंबा कर दो सबको। हुंदा खेतों में। और बोटरा ने लटका दो कूड़ा में। बस। जावे तो हुंदा खेतों में। वाह, थाके राख जो, वाह। हाँ, वाह। अब कई ओ लास्ट को ब्राह्मण बचे। हाँ। और पालणा के नेड़ो लागे। लागे। तीन ब्राह्मणों ने तो दरबार पर्चो दे दियो। हाँ। ये चौथा ब्राह्मण निकलिया। निकले। अरे पड़ गया पालणा के चारों जोई में। देखो ब्राह्मण फर फर तो ईंधा के परकमा। ये आपकी नारी नारी कहलाओ नारायण। महाराज, महाराज को पजामो खुल गयो। भाया। आओ। पजामो आखो ही खुल गयो और आखो ही भर गयो। वाह, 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 वाह। जो भरियो किसान। जो भरियो किसान, अड्डा आने किसान भरियो जो। का रे भाया? हैं? ओ तो पजामो आखो ही भर गयो रे। आखो ही। अरे भाया। सही है रे पण। या टट्टी नीली नीली रिया ना रे। अरे यो पालको खायो वे यूं। पालको तो काल खायो रे यार। जो काल खायो, मैं आज निकलो तेरा आप। ओहो, हरि ओम, हरि ओम। वाह, वाह, घणो। हरि ओम नारायण, नारायण। हाँ मेरे सज्जनों, हाँ। आया जदी तो यहाँ ब्राह्मणा का मुंडा हूँ राम जी को नारायण को नाम लेता तका नहीं आया। ना आया। लेकिन अब मुंडा से नारायण का नाम आया है। आवे। आप सभी भगत भी उठा ले भगवान नारायण के नाम से दोनों दोनों हाथ। हाँ। और मीठी मीठी ताली। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। देव नारायण, नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि बाजे तो मुरली नाचे मोर, भगतां के जिगर नंद किशोर। मुखड़ा से नारायण नारायण रटे। रटे। और मेरे सज्जनों, दरबार वो तीन ब्राह्मणां ने पाकाण का बणाया, भाटां रा। हाँ। जो बोणूं भी गोठां नगरी में पड़िया तक आप कदी जाओ तो दर्शन कर दियो, प्रदर्शनी के लिए राख रखिया। हाँ। और एक ही ब्राह्मण ने जीवन दान ई लिए दियो कि पाछो वां राजा जी ने खबर पूंचा दे। हाँ। ज्यूं ई ब्राह्मण ने जीवतो छोड़े। छोड़े। कई तो उन्हों या साडू माता या ब्राह्मणां के लिए पाणी लेर आवे। आवे। और कई भागो, भागो, हाँ। साडू माता आभा में पाणी लेर आ गई। आहा, झलका ले मेल्या घड़ा बेवड़ा। बेवड़ा। अरे या साडू माँ पाणी ले आवे घट गोठां रे। ये म्हारी माता झलका तो ले मेल्या रे घड़ा। हाँ, दाई जी पाणी ले आवे या साडू। हे म्हारी माता रोता तो देखे जी बाळा। रोवे, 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 राम रोवे, भोला राम। हाँ, या साडू माँ झलका ले मेल्या घड़ा बेवड़ा। बेवड़ा। पाणी लेर आवे गढ़ गोठां रे मायने। पण में आगे आवे तो दरबार ने रोता तका देखे। देखे। आ हीरा दासी भी लार की लार छाणा लेर आवे। आवे। और दरबार ने रोता पावे। हीरा। साडू माँ, भगवान कां रो रिया हो? बेटा, तू म्हारा भगवान ने छोड़ कठे गी, आगे आगे कां बोल री तू? मने तो महाराज के कंडा लेबा चा, बाटी बणाणी। थने मूं कंडा की कियो कन मूं म्हारा भगवान के रेबा की कियो? मने वो महाराज घणी देर पई दोली हो गया म्हारे। नहीं, नहीं, थने शर्म आबा की बात हुवे, हत्यारा ब्राह्मणां के भरोसे तू म्हारा भगवान ने छोड़ गी है। म्हारे दोली हो गया महाराज के तने ऊंदरी बणा देऊं। हीरा, बेटा, ये पापी महाराज हा। मने तामेश्वर की बावड़ी भी ध्यान पड़ गयो, एक बांदरी ही, जो मने सब समाचार कह दिया कि तू पापियों के लिए पाणी लेबा के लिए आई है। ए साडू माँ, हाँ। आप ही हीरा के भरोसे भगवान ने छोड़ गया, वे ब्राह्मण तो दरबार ने मारवा के लिए आया। ए भगवान, हीरा के भरोसे जे म्हारा भगवान ने छोड़ूं तो कुण के भरोसे छोड़ूं याने? ने ने, शर्म आबा की बात, भगवान ने छोड़ र भागी पापियां के भरोसे। देखे ना ये पापियां की की भी घड़ियां ढुळ गई है, भाटा का हो गया बाप का, म्हारा भगवान ने मार पाया। ए साडू माँ। बेटा, देवे मती, थारा पग टूट जाए, ये तो भाटा का हो गया ये। थारे गिया तका रोगां का फर्जन आया। आया। और भगवान विष्णु थारी झोळियां में पधारिया। पधारिया। फेर दरबार ने आप एकला छोड़ो। हे भगवान, मूं तो न छोड़ूं, पण वांकी घड़ियां ढोळूं देखजे, म्हारे घरे देखजे ना, भोजन रोटी भी न खाई हुवे। हाँ, आपने कई पतो। तो यूं एक देखजे ना, वो एक टाटरो महाराज घणी दाम से लई हुवे। वाह, वाह, वाह। हाँ। हाँ, मेरे सज्जनों, या साडू माता डाबरिया नैणां में आंसूड़ा आवे। आवे। और यो राण को राजा जी कद्यांक तो फौज ने भेजे, हाँ। कद्यांक ब्राह्मणां ने भेजे। भेजे। अभी साडू माता के गोठां नगरी में बैर बस गयो। हाँ। और वो ब्राह्मण आयो जदी तो भगवान नारायण को नाम लेतो तको नहीं आयो। ना आयो। पण में पाछो राण नगर में जावे, हाँ। जदी दरबार का भजन करतो तको जावे। जावे। और कई बातां बणे देखो। बण जावे। हरि ओम नाम सबसे बड़ो और इनसे बड़ो न कोई। जो इनको सिमरन करे प्रभु सिद्धि आत्मा हो। और माता साडू गुजरी रे तपस्या कीनी भारी। माला सेरी डूंगरिया, हे प्रभु आण मिल्या गिरधारी। और आण मिल्या गिरधारी रे जाप जप्या दिन रात। नमो नमो म्हारे बेमाली रा श्याम। इसके अंदर बच्चा है? हाँ, बच्चो है हमारो। लो, पहले रजिस्ट्री काटो। पहले बच्चा देखने दे। वाह, देख। कैसे बोल रहा है? अरे, हुकुम देखो, देखो। हाँ। हाँ, बच्चा ने देख लो, आछे देख लो। साले भरे हुए कपड़े रावले के अंदर लेके आ गया। बाहर बे। बाहर कोनी, पहनने लगे। अंदर लेके आ गया रावले के अंदर। अरे ठाकुर साहब। हाँ। और मारी बात जो मानो। नहीं मानो थारी बात। तो वहाँ बच्चा का बड़े भी मत जाजो। कहाँ गई हो? कहीं ना भी और थाने जाणो पेड़ी। बराबर जो बात कह रहा हूँ। अरे ठाकुर साहब। हाँ। तो आप जिद पकड़ ली, न मानो तो लकड़ा की तैयारी कर लो। लकड़ा की तैयारी कहाँ रहा? बच्चे बच्चे से ने यूं कह दो। बच्चे चेतावन, बहुत अच्छी बात, हाँ। और भाई महाराज ने कहती जो एक बार सुलग पड़े बैठ जावे जो। हाँ, कई बात भी रे। अरे ठाकुर साहब, आप पे विश्वास ना आवे, मैं चार ही ब्राह्मण ने अलग अलग रूप बताया है। कदी तो जवान बन जावे, कदी बालक बन जावे, कदी मोर मुकुट बंसी वाला बन जावे। मोर मुकुट बंसी वाला, छोटा बालक। हाँ। मोर मुकुट बंसी वाला बन जावे। इतने रूप बताया तेरे को? हाँ, हाँ, थाके देखणो हो तो देखो। मैं तो देख्या, थाने भेजा रे। भेजा अपनी सपना में अड्डी मेल दीजो। का गई हो? ई राण में शनि महाराज लाग्यो। ए, ए, नाम ले रियो राण में शनि महाराज। हाँ, हाँ, हाँ। अटे लाग्या जी ने वेली मुंह लागू। बाद में शनि महाराज सोच विचार करो राण का। अरे ठाकुर साहब समझो, समझो। नहीं समझे। मत करो, मत करो। मत ना करेगी, मरावा जो बात कह रहा। हाँ, हाँ। और ये उपाय कह रहा। हाँ, तो मंत्री में। हाँ, ठाकुर साहब। हाँ। आज ही आपका उंगला दन चालू हो गया। सियान हो गया। वो बालक कोई चमत्कारी है। अरे मैं भी सोच रूं चमत्कारी तो है वो। कन तो थांकी दिहाड़ी बदलगी। हाँ। अर कन बदल गया थांका पत्थर जो। एक नाप की राण ने लाग्या जी वो शनि। बदल गया वो बदल। हाँ, कन तो राजा साहब आपका पत्थर जुझार बदल गया है। हाँ। आपकी सूती थकी राणिया ने ऐसा सपना आया, आया। जो सपना में आपका जगजगता मसान देख्या है। देख्या। आपका जगजगता मसान। बहुत अच्छी बात, बाकी उम्र बढ़ गई हो। बस। न, ये तो ठाकुर साहब बांडा हो गया। और मेरे सज्जनों, ये राजा साहब हाल तक न माने, अतरो पर्चो दे दियो दरबार, हाँ। तो भी ये हठ पकड़ लीजियो के और मरवाबा की कोशिश के री। बस। पण मैं दरबार ऐसा पर्चा दिखावेला। दिखावेला। और आज की कथा में दरबार रास्ता में अनेक लीलाएं रचाता थका मालवा री धरती, हाँ। मध्य प्रदेश साडू माता रो पीयर दरबार ने लेर जावेला। जावेला। और लीजिए, अब आप सभी भक्तों रे बीच में पेश है भगवान देवनारायण जी री कथा लेकर मेरे पापा जी, और ये टूटी फूटी भगवान री कथा आप सभी भक्तों रे समक्ष हाजिर करी। शब्दों में कोई गलती री है तो अपना बच्चों बच्ची समझ माफ कर दियो। धन्यवाद।